देखिए एगो गाना है जो बहुत दिल के करीब है हमारे, वो गाना सोचत नहीं गा दी। सुभाष भाई तने ध्यान दियो कि हित पड़ित हिताई बिताई इजात छोड़ देला, कि हित पड़ी हिताई बिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, कि जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ देला। हित पड़ी हिताई बिताई जात छोड़ देला, हित पड़ी हिताई बिताई जात छोड़ देला। टाइम बजता ए भैया परसोत्तम भैया, टाइम 1 बजता। जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ दे, जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ दे। गावत रही ना ई गाना में हम कम से कम 1 दिन में फुल टून में 2-3 बार सुने नहीं अब, पहले ना सुनत रही। जब तू हमारे से बात ना करेगा ना फोन पर तब देखी कहता बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना अपन बनैबो कैसे केहू तोहार होई। ए भैया बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, ऐसे तो साथ में देखी 10 टकिया 20 टकिया उड़ता, ये सब अभी देखा तारे तो साथी हवे, लेकिन जब अभी ऐसे चल जाए तो कोनो साथी नहीं है। के खातिर कहल गइल बा भैया के तरफ से लाखों लाख रुपए का पुरस्कार, बुरा ना माना भैया, ये सब डायलॉग चलता। बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना अपन बनैबा कैसे केहू तोहार होई। और हमारे मनीष भाई आप स्टेज पर आ जाए। मनीष बबुआ अब तोर भाई जाए कहे के लिए लास्ट अंतरा है गाना के। ओ ठीक ना तनी बोला लेता नहीं, सॉरी भैया। लइकवा कहता भाई के हाथ में हाथ हाथ से हाथ छोड़ दे, भाई के हाथ में हाथ हाथ से हाथ छोड़ दे। फुलटुन भैया लगाता कि तोरा बूटी चढ़ल बगा, कि जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ दे। समय होला कमजोर तहर के साथ छोड़ दे। जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ दे। जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ दे। जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़। बहुत बहुत धन्यवाद।